थौं छगू लुमंके भाव थौंया दिनय् सन्दर्भय्, थौं बुद्ध जयन्ती जूगु नातां यक्वसिनं पञ्चशील नं काल जुइ, कयाः नं झन्डै झन्डै टाइम, पञ्चशील कियो टाइम नं, म्याद टाइम नं फुयो अवस्था ला थ्यने धुंकल। छगू झीसं समाजय् प्रचलित जुयाच्वंगुलिं लुमंके माःगु, शीलया बारे छुं लुमंके माःगु, थौं झीसं उल्लेख याये धकाः बिचाः याना। यो थौंया पति विषय ला निर्वाण, संसार व निर्वाण खः। अथेसां नं छगू निगू पिने, व विषय नं पिने वनाः नं बुद्ध धर्मया सन्दर्भय् ला भचा झी छगू निगू विषय नं वने धइगु बिचाः याना। उके मध्ये थौं यक्वसिनं शील काल जुइ, पञ्चशील काल जुइ। तर झीगु पति पञ्चशील कायेगु छगू परम्परा थें, झीगु छगू नखः थें, छगू अज्याःगु पति झीगु संस्कार थें जक बानी जुया वनाच्वंगु पति झीसं यक्वसिनं खना का। अथे धइगु माने गनं बुद्ध पुजा जुल, गनं धर्म देशना जुल, अन पञ्चशील बी, पञ्चशील बीगु व जब दक्वसिनं पञ्चशील काइ, तर व पञ्चशील कायेबलय् कि फाइदा बेफाइदा छु दु, यो छुं हे मसीक छगू परम्परा थें जक जुया वनाच्वंगु झीसं खनाच्वना का। अथे जुयाः व शील कायेबलय् नं होश यायेमाः, उइत लापरवाही याये मज्यू धइगु हिसाबं छगू गुलिसिनं जानकारी, गुलिसित जानकारी दये धुंकल नं जुइ, गुलिसित मरुनि जुइ, मरुनिपिं लागि छगू जानकारी बीगु लागि थ्व छगू खँ उल्लेख यानागु पति उल्लेख याये त्यनागु खः। अथे धइगु माने झीसं बांलाक शील धइगु काये धुनागु व ख्याः खँ, साधारण खँ मखु। बरु व छगू यदि झीसं शील काये धुनागु उइत पालन याये फत धाःसा वया पुण्य नं तःधंगु पुण्य दु, झीत फाइदा दु। यदि हानं झीसं उइत काये मफुत, उइत पाले याये मफुत धाःसा उके बेफाइदा नं दु। बांमलाः, झन बांमलाः पति झीत व पाप लाये। अथे धइगु माने थन शीलत झीसं विशुद्धि मार्ग अथवा झीसं अन्य विशुद्धि मार्गया आधारय् वन धाःसा उइत 40 प्रकारं स्वये ज्यू। 40 प्रकारं झीसं उइत शीलत बुझे जुल धाःसा तिनि, ए, धात्थें शील पालन धइगु थथे खनी धकाः उइत बुझे जुइगु। मखुसा झीसं गुलिं गुलिं चाहिँ शील थ्व स्यं मखु थें च्वं, जिं थथे यानागु ला शील स्यं मखु थें च्वं धकाः च्वनी, तर वास्तवय् उकिं शील स्यनाच्वंगु दनि। छगू उदाहरणया लागि, सुं छम्ह उपासक अथवा सुं छम्ह पासापिन्थाय् च्वंगु चिज झीसं यल, छुं चिज सामान छुं चिज यल धाःसा उइत खुया काये ला मजिल, शील पालन याइम्हय्सिनं खुया काये मज्यूसां नं, अले उइत व कायेगु लागि उइत चाःहिकाः खँ ल्हानाः वइपाखें व प्राप्त याये स्वल धाःसा व नं शील भंग धइगु पति अन शीलया लक्षणत दु का। जस्तै, गनं छुं विहारय् फ्रिज छगः मरु, अले व उपासकतय्त दान याइपिं उपासकपिन्त, अन उपासकपिन्त, ए, फ्रिज छगः मरु या, थन नयेगु पति यक्व हे सितिं वं का। फ्रिज छगः दःसा थथे जुइगु का। डाइरेक्ट ति ला धाइ मखु, थें सोच याइ धाइ मखु। तर नयेगु यक्व हे सितिं वं का, थथे चाःहिकाः खँ ल्हायेबलय्, अन ताइबलय्, उपासकपिन्सं ताइबलय्, उकियात, ए, थन थथे जुयाच्वन खनी का, अथे जुयाच्वन खनी का। अन उपासकपिन्सं ह्यः मुंकाः जिल ला, छुं यानाः जिल ला, व पुरे यानाबियो। अथे यानाः चाःहिकाः खँ ल्हाकेगु, व दान कायेगु थ्यंथ्यं थ्यंगु पति नं शीलय् चाहिँ छगू शील स्यं धइगु पति सूक्ष्म चाहिँ विषयवस्तु दु का। झीसं बांलाक थुइकेबलय्। अथे जुयाः आः थन साधारण झी मनूतय्सं छु सीके माःगु दु धाःसा, तसकं व शील काइबलय् न्ह्याम्हसिनं नं कयाच्वंगु दु, न्ह्याम्हसिनं नं न्ह्याथाय् नं बियाच्वंगु दु। उकी छम्ह बानी उ चिज शीलय् मखु, खँ ल्हाये मज्यू, थथे खुया काये मज्यू धइगु अन इत्यादि व न्यागू गुगु थ्व व शील दु। व शीलय् झीसं धात्थें पालन यायेगु मखु, तर पालन यायेगु मखु, तर काचाक्क कायेगु धयागु अथे अज्याःगु बानी जुइगुलिं यानाः व छगू साधारण झीसं मसीक मचाय्क हे छगू पाप कमाइ याइगु विषय खः धयागु झी थ्व विशुद्धि मार्गया छगू लेखय् चाहिँ व खँ उल्लेख जुयाच्वंगु दु का। अथे धइमाने झीसं शील कयाः, शीलया पति थन हानभागीय धयागु छगू शील दु का। हानि जुइगु, गुगु शील कयाः हानि जुइगु। आः झी थन धायेत्यंगु मूल खँ चाहिँ थ्व हे जुल। हानभागीय शील धयागु, झीसं शील काल, तर वइत पालन मयाः। सुथय् शील काल, आः बहनी जुल, आः गन होटलय् वनेमाः, भ्वय् वनेमाः इत्यादि, आः पासापिन्थाय् वनेमाः, छुं थ्व थ्व किसिमं ज्या दःसा बरु गु थःम्हं अन चले यायेमाली, अन युज यायेमाली चिजत मकासे मेमेगु पति जक शील कयाः व झीसं शील कायेबलय् वइत मब्वंसे अथे दी ज्यू। तर व काये धुनाः झीसं व याये, वइत पालन यायेमाः। तर थन चाहिँ भतिचा छगू साधारण थें झीसं व उपासकपिन्सं अथे मसिया वनाः शील, थन प्रोग्राम जुल, शील कायेमाः धाल, शील काल, सिधल। अथे मजुसे झीसं शीलत बांलाक पालन याये फयेमा धयागु पति उद्देश्यं थन हानभागीय झीसं छगू लुमंका बियागु पति का। थ्व माने हानभागीय शील धयागु धाःसा साधारण शील झीसं बीबलय् शील काल, तर वइत पालन मयाः। अथे मजुसे बरु शील हे मकाये, तर व पालन मयाःगु पति ज्या चाहिँ मयाः मखु। अथे जुयाः झीसं शील काये धुनाः वइत कायेमाः, पालन याये स्वयेमाः। यदि पालन याये फइ मखु जुल धाःसा झीसं झन व जमान चाहिँ व इमानदारी मजुइ थें जुल नि, बेइमान याये थें जुल नि, बुद्धयात बेइमान याये थें जुल नि। बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः, भन्तेपिन्थाय् न्ह्यःने च्वनाः शील कयाः शील पालन मयात ला। अथे जुयाः झीसं शील पालन, शील कायेबलय् शील पालन हे याये फइगु कथं जूसा, वइत शील काये, पालन याये मफइगु जुल, वइत मकाये धयागु छगू थ्व यदि मयात धाःसा उकिं झन हानि याइ धकाः, हानभागीय शील धकाः, शीलया पति प्यंगू कथंया पति शीलया तरिका दु। उकी मध्ये छगू शील कयाः हानि जुइगु पति जुल। अले शील कयाः शीलत पूर्ण पालन याये। अथें तुं शील कयाः शील पालन यानागु माने जिं समाधि ध्यान यायेगु लागि धयागु छगू नं उद्देश्य दयेमाः। अथें तुं थन निर्वेदभागीय शील धयागु पति व जिं शील कयागु माने जिं विपश्यना ज्ञानत अथवा बोधि ज्ञानत हे लाभ यायेगु लागि थ्व शील कयाच्वना धकाः अन बोधि ज्ञानया, व अरहत ज्ञानया लँय् वनेगु लागि शील कायेगु। थ्व किसिमं शीलया पति विभिन्न विभाजन दु। थन मूल धायेत्यंगु माने झीसं शील कायेगु चाहिँ छगू साधारण थें चले जुयाच्वंगु दु। उकी भतिचा झीसं वइत होश यानाः यदि कायेगु शील बिल, शील कायेगु खःसा वइत झीसं थौं न्हिच्छि पालन यायेगु धयागु पति वइत निश्चित यानाः लिपा लिपा झीसं शील कायेबलय् वइत होश यानाः शील कयागु दिनय् शीलया विपरीत अःखःगु ज्या छुं नं मयासें पालन याइ धयागु थ्व छगू सन्दर्भ जक जुल। थौं उखुन्हु झी बोधिसत्वया परिचयलय् छकः दुहां छकः लुमंकेगु पति स्वये। आः झीसं बोधिसत्व धायेबलय् झीसं अप्वःसिनं म्हसियाच्वं, सियाच्वं धयागु, मञ्जुश्री, करुणामय, लोकेश्वर, विभिन्न सस्याम लोकेश्वर इत्यादि जक झीसं सियाच्वंगु दु। तर अथे मखु कि भगवान बुद्धं छुं नं छम्ह साधारण मनू, छुं हे ज्ञान मदुम्ह, तसकं हे व म्हपीम्ह मनू नं वइत बोधिसत्व बुद्धत्व जुया कायेगु पति लँ क्यना बिज्याःगु दु। अथे लँ क्यना बिज्याःगु शास्त्र सूत्रत मध्ये थ्व प्रज्ञापारमिता नं खः। आः, थौंकन्हय् व बुद्ध धर्मया उलि ज्ञानया पति प्रचार मजुयाः वने यानाः झीसं साधारण खँत जक बुद्ध धर्मया बारे तसकं हे साधारण खँ जक थुयाच्वंगु दु। वास्तवय् बुद्ध धर्मया बांलाक झीसं ज्ञानय्, कंग्योर तंग्योर आदि त्रिपिटकय् दुहांबलय् यक्व उके मनोवैज्ञानिक खँत, यक्व विषयवस्तु दु। अथे जुयाः झीसं थौं व हे सिलसिलाय् थन बोधिसत्वया नं झीसं परिचय उखुन्हु बियागु पति जुल। व परिचय मध्ये थन बोधिसत्व निगू किसिमपिं दइ, छगू पुद्गल धकाः, छगू आर्य धकाः। आः थन पुद्गल व आर्य धयो, थन पुद्गल धयो तसकं नकतिनि वंपिं व संभार मार्ग धकाः सय्‌का वनाच्वं, धमाधम सय्‌का वनाच्वं, सीका वनाच्वं। अले थन प्रयोग मार्ग धयो व उके कोसिस यानाः, ज्या यानाः, उकेत दान धाःसा दानय् बी फय्‌का वनाच्वंगु पति जुल। थथे निगू लँय् लानाच्वंपिं चाहिँ पुद्गल बोधिसत्व धाइ। अले जब व झीथ्व 10 भूमि मध्ये प्रथम भूमि, परमोदित भूमिनिसें इपिं व भावय् थ्यने, व भावय् थ्यनाः इमित आर्य बोधिसत्व धाइ। थ्व आर्य बोधिसत्व धयो झीसं थन आः झीगु बुद्ध धर्मय् व विहार विहारय् आजु दयाच्वंपिं धयो हे व आर्य बोधिसत्वया कथंया छगू भावना अथवा वया संस्कारत टिके यानातःगु हिसाबं जक खः। यद्यपि अन आजु जुल ला जि आः बोधिसत्व जुल धयो ति मखु कि, ज्ञानं अनुभवं झीसं जीबलय् जक व थासय् लाइगु पति। तर झीगु संस्कारं स्यने कने मदया वंबलय् व खालि परम्परा थें जक जुया वनाच्वन। यद्यपि थथे परम्परा मेथाय् मेथाय् देशय् देशय्, अफगानिस्तान, पाकिस्तान, उखे उखे जूसा ला अन मदया वनाः नं विहारया, विहार धयो तक या न्हापा गुलि विहार, गुलि गुलि विहार दयाच्वं, विहार तक मदया वनाः थौंकन्हय् अंग अंग व खण्डहर जुइ धुंकल। तर झीथाय् अथे जुइ, अथे यानासां परम्परायात टिके यानाच्वन। आः लिपा याये मनू झीसं वइत धात्थें खँयात थुइका सीका यायेमाः, थ्व बाकी दनेया विषय जुल। थ्व बोधिसत्वया परिचय मध्ये झीसं उखुन्हु पति खँ लुमंकेबलय् बोधिसत्वयात म्हसीकेगु, आः सु बोधिसत्व चर्या यानाच्वंगु दु अथवा धकाः म्हसीकेगु लागि उखुन्हु न्यागू झीसं पोइन्ट ब्यूगु दु बोधिसत्वया पति। व न्यागू पोइन्ट थन मध्ये आः थन बोधिसत्व धयो माने वसपोलपिनि स्वभाव सीकाः झीसं म्हसीके फु। आः थुकिया पति छगू लक्षण चाहिँ झी थ्व महायान सूत्रालंकार धयो छगू किताबय् मैत्रेय बोधिसत्वं च्वया बिज्याःगु पति महायान सूत्रालंकारय् बोधिसत्वया लक्षण गय् जुइ धयो पति छगू लक्षण बियातःगु जुल। अले उकी मध्ये अनुकम्पा, वसपोलयाके तसकं करुणा, तसकं हे व सत्त्वपिनि, प्राणीपिनि प्रति तःधंगु हे अनुकम्पा अथवा करुणा भाव चाहिँ छगू लक्षण जुल। न्हापांगु लक्षण चाहिँ अनुकम्पा। उकिं प्रियाख्यानम्, प्रियाख्यानम् धयो व वचन बांलाःगु पति, वचन तसकं हे व शुद्ध वचन, तसकं माया दुगु पति, प्रीति दुगु पति, थें किसिमं खँ ल्हाये फुगु पति थें वचन छगू नं वसपोलपिनि लक्षण जुइ। अथें धीरता, धैर्य, वसपोलके एकदम न्ह्यागु हे यायेमाःसां न्ह्याक्व हे थाकुसां नं आलस्य मचासे वइत न्ह्याक्व हे त्याग यायेमाःसां, न्ह्याक्व हे बल पिकायेमाःसां, न्ह्याक्व हे व लिपा तकं नं वइत ज्या याना वनेमाःसां नं उलि हे बल दयो, बल याये फयो यानाच्वं। अन यो लक्षण चाहिँ बोधिसत्वया पति छगू तेस्रो लक्षण जुल। अले मुक्त हस्तता, व नुगः स्यायेगु धयो मदुगु पति, गथे ल्हाः चक्कंगु खुल्ला ल्हाः थें तुं, अन छुं नं यानाबीमाःसां, छुं नं थःके दु चिज बीत, अथे यायेत, छुं धायेत, थः सः पति स्यनाबीत, कनाबीत, थथे यायेगु लागि छुं हे अज्याःगु पति व मनय् व नःस्याः अज्याःगु भाव धयागु मदुगु पति। थथे जुयाः थथे यानाः थथे थ्व लक्षण दुपिं धयागु चिज झीसं समाजय् खनासा व बोधिसत्व अभ्यास यानाच्वंपिं नं जुइ फु। अले थ्व लक्षणत मध्ये मनूतय्‌के करुणा दुपिं नं यक्व दये फु। प्रियाख्यानम् धयागु बांलाक वचन थथे खँ ल्हाये फुपिं, अले ह्यय्‌के फुपिं अज्याःपिं नं झीसं खने फु। अथे नं धैर्य दुपिं नं अज्याःपिं नं दये फु। मुक्त हस्तता धयागु, मन छ्वःधंपिं अज्याःपिं नं जुइ फु। तर बुद्ध धर्मत मथूपिं, बांलाक मथूपिं, बांलाक मस्यूपिं अथे नं जुइ फु। अथे जुइबलय् छु जुइ धाःसा व बानी यानाः व बांलाःगु स्वभावं यानाः बांलाःगु बानी यानाः पुण्य चाहिँ कमय् याइ, तर बोधिया लाइनय् चाहिँ वने फइ मखु। बोधि ज्ञानया लाइन छु धयागु हे थुइ मखु। चर्या चाहिँ यानाच्वंगु दइ। तर बोधिसत्वया पति, बुद्धया पति लाइन छु, वसपोलपिनिगु छु क्रम दु धयागु सीके फु जूसा, व थःम्हं गु बानी यानाच्वनागु खः, वइत अझ बांलाके नं फइ, वइत न्ह्यागु थःम्हं यायेत्यनागु नं प्रज्ञा स्वयाः चाहिँ याये फइ। अथे जुइबलय् यो मिस्टेक मजुइक, जिं थुं चिज, सुं चिज, सुं समाजत उपकार याःगु चिज, वइत तुं भिफाय् नं वये फु गुलें गुलें। व प्रज्ञा स्वये मफुत ला। अथे जुयाः जिं थथे यायेबलय् थुके छुं दोष दु ला मदु ला धयागु वइत बिचाः यानाः याये फइगु। थ्व दक्व प्रज्ञा ज्ञानया पति व पाखें वइगु पति गुण क्षमता जुल। थथे थ्व धुंकाः मेगु छु व फरक दइ धाःसा थन बोधिसत्वले तिनि गम्भीर धर्म, गम्भीर सन्धि निर्मोक्षण धयागु। वसपोलपिन्सं प्राणीपिन्त संसारं, संसारी दुःखं छुटे यायेगु लागि गम्भीर धर्मयात व्याख्या यानाः कनाः थुइकाच्वनीगु। अन गम्भीर धर्म धयागु अन झीत अभिधर्म शास्त्रय् वइगु पति जुल, उथें तुं मेमेगु पति बोधिचर्या अवतार, माध्यमिक अवतार, अन्य अन्य पति यक्व अन्य गम्भीर धर्म बुद्धया पति थ्व मनोविज्ञानया पति खँ दु। भगवान बुद्धया मनोविज्ञानया खँत दुगु पति विषयवस्तुत यक्व दु। व विषयवस्तुत झीसं थुइकाः अभ्यास याये फःसा जक झीपिं बोधिज्ञानया अथवा बुद्धत्वया लँय् ला वने फइ, अथवा सोतापत्ति मार्ग फलय् चाहिँ झीपिं वने फइ। अले गम्भीर ज्ञान मथुल धाल धाःसा झीसं जिन्दगीभर व बुद्ध धर्मत, बुद्धयात मानय् यानाच्वना, वइत ग्वलपाः छाना, द्यः चाःहिला, पुजा याना, न्ह्याक्व यानाच्वंसां नं झीपिं मुक्त जुइ चाहिँ मखु। झीत पुण्य दइ, पुण्य अनुसारं झीपिं भिंगु कुलय् जुइगु, ध्यबा दुथाय् जन्मे जुइगु अथवा स्वर्गय् जन्मे जुइगु इत्यादि भिंगुलिइ चाहिँ लँय् लाइ। तर निर्वाण जुइगु चाहिँ झीत व मौका दइ मखु। अथे जुयाः थन गम्भीर धर्म धयागु विषयत थुइके फःसा तिनि झीपिं संसारं निर्वाण जुइ फइ। अथे जुयाः अले थ्व गम्भीर धर्म धयागु चिज गय् पति धाःसा पुरा मनोविज्ञानया पति खँ। झीगु मनय् दुने दुहां झीत मनं, झीगु चित्तं झीत गथे यानाः चले यानाच्वन, गथे यानाः झीपिं चित्तया वशय् लानाच्वन, थ्व क्लेशया वशय् लानाच्वन, गय् गय् क्लेशत दु, गय् गय् स्वभावत दु, छाय् झीत थथे द्वेष पिहां वइ, छाय् झीत राग पिहां वइ, छाय् झीत थ्व मोह पिहां वइ, छाय् झीत थ्व न्ह्याइपु, आहा थ्व बांलाः, आहा थ्व बांमलाः धाये, थथे छाय् वः धयागु व दक्व प्रोसेस झीगु चित्तय् दुने गुलि नं व याना हइगु पति झीगु चित्त झीत वशय् तयातःगु। अय् पति खँयात थुइके फइगु पति गम्भीर सूत्रय्, गम्भीर ज्ञानय् चाहिँ वइगु पति जुल। अथे जुयाः गम्भीर ज्ञानया खँय् झीपिं दुहां मवन धाल धाःसा, अन मुक्ति जुइ, संसारं निर्वाण जुयावनीगु पति चाहिँ व मौका दइ मखु। अथे जुयाः व बोधिसत्वपिन्सं न्ह्याबलें गम्भीर ज्ञानयात व्याख्या यानाः सत्त्वपिन्त, प्राणीपिन्त थुइका बीगु पति स्वयाच्वनी हं। अथे चाहिँ लक्षण चाहिँ, न्यागू लक्षण चाहिँ थ्व बोधिसत्वयापट्टि लक्षण जुल। आः थ्व झीसं उखुन्हु वंपट्टि विषय जुल। हानं छकः झीसं लुमंकाउ जुल। आः थन उखुन्हु जिं थ्व धाये मफुपट्टि बोधिसत्वयापट्टि छगू पर्यायवाची शब्द धाःगु जुल। बोधिसत्व धायेला झीसं बोधिसत्व धयागु जक स्यू। आः थन बोधिसत्वया विभिन्न नां अथवा वसपोलया टाइटल धायेमाल। बोधिसत्व छगू नां जुल का, अथवा महासत्व नं धाइगु वसपोलत। अले धीमांश्चैव उत्तम द्युति, अथवा धि ज्ञानय् व तसकं विजय जुयाच्वंम्ह अथवा उत्तम व्यक्ति। अथे नं जिनपुत्र, जिनपुत्र बुद्धया काय्‌पिं, बोधिसत्व धाइपिं बुद्धया काय्‌पिं, बुद्धयापट्टि ज्या याइपिं व्यक्तिपिं। जिनाधारो, जिनपिनि आधार। बोधिसत्वपिं मदु जूसा बुद्धयापट्टि ज्या चले याइपिं बोधिसत्व व व्यक्तिपिं मन्त ला व बुद्धया परम्परा हे दइ मखुपट्टि जुल, बुद्ध वंश धइगु हे दइ मखु जुल। अथे जुयाः आः थ्व श्रावक अथवा अरहत धाइपिं ला निर्वाण जुयावनी, वसपोलपाखें छुं हे झीत बुद्धपिन्त फाइदा दइपट्टि मखु। बोधिसत्व धाइपिं, बोधिसत्व चाहिँ थन जिनया आधार अथवा थां अथवा आधार तुतां थें तुं जाःपट्टि व जिन धयो बुद्ध जुल। अथे जुयाः बुद्धपुत्र, जिनपुत्र, जिनपिनि बुद्धपिनि काय्‌पिं अथवा जिनया आधार नं धाइगु त। विजेताथ धयो व त्याके फुपिं, बल्लाःपिं, एकदम बलवानपिं, अथवा झीगु चित्तयात त्याकाच्वंपिं, चित्तयात बसय् तये फुपिं। जिनांकुर, जिनपिनि अंकुर, बुद्ध निर्वाण जुइ धुंकाः वयां लिपा ज्या याइम्ह सु धाइबलय् व बोधिसत्व जुल। अथे जुयाः जिनांकुर, अंकुर पिहां वये थें तुं बोधिसत्व धयो बुद्धया ज्या कसय् जुयाच्वंपिं जुल। थथे मेमेगु नं यक्व नां दु। थ्व जुल झी थ्व उखुन्हुयापट्टि सन्दर्भ। थौं बुद्धया परिनिर्वाण अथवा बुद्ध जन्म, बुद्धया परिनिर्वाण, अले बोधिज्ञान लाना बिज्याःगुपट्टि जूगुलिं यानाः बुद्धयात छकः नं स्मरण याये, नाम संगीतिया आधारय् भगवान बुद्धयात स्मरण याये। भुजकः ब्वनाच्वनीबलय् उकी छु छु दु धयागु चिज नं झीसं लुमंके मफुगुपट्टि, नाम संगीति यक्व ज्ञानया खँ दु कि, उइत थुइके फत अथवा शब्दय् जक ध्यान दःसां नं झीसं गु थ्व व भेदभाव दयाच्वनीगु खः, व दक्वं मदयावनाः, ए, दक्वं बुद्ध धर्मयापट्टि श्रावक प्रत्येक महायान दक्वं अथे हे खः खनी धयागुपट्टि यक्व बुझे जुइ। अथे माने थन छगू बुद्धयापट्टि गुणत लुमंकाः थन छगू श्लोक नाम संगीति दु का। थन 12 नम्बर थ्व सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान गाथायागु 12 नम्बर श्लोकय् थन विद्या वसपोलत, वयो वसपोलत लुमंकेबलय् थन विद्याचरण सम्पन्न सुगतो लोकवित्पर निर्ममो निरहंकार सत्यद्वये नय स्थित धकाः वसपोलत लुमंकाः झीसं थ्व थेरवादय् बुद्ध पुजा यानाः थ्व हे श्लोक वइगु। पुरा मवःसां नं बच्छि श्लोक चाहिँ थ्व हे वइ। आः थन विद्याचरण सम्पन्न धयो वसपोलयापट्टि, आः थ्व थेरवादपाखें नं यक्व व्याख्या जुइगुपट्टि जूगुलिं यानाः अक्सर मनूतय्सं थ्व विषय वस्तु ला थुइ जुइ। अय्नं थ्व नाम संगीति वयाच्वंगु अनुसारं अथवा थ्व थेरवादया पुजा विधि मदुपट्टि नं थन छगू श्लोक दु जुयाः वइत झीसं छकः लुमंके, वसपोलत लुमंके। अथवा विद्याचरण सम्पन्न, झीसं अथवा पुद्गल, झी साधारण मनूतय्सं विद्यायात सय् जक सय्की का, तर आचरण याइ मखु। अले गुलिसिनं जि सःम्ह धाय्केगु लागि नं सय्काच्वनी। अले गुलिसिनं व थ्व बारे सीकेगु धकाः नं, सीका तयेमाःगु खँ खः धकाः नं सीकेगुपट्टि स्वयाच्वनी। गुलिसिनं गफ यायेत, खँ ल्हायेत, अन्योल यायेत किसिमं नं वनाच्वनी। अथे विद्यायात झीसं स्कुलय्, क्याम्पसय् कयातःगु विद्या नं झीसं सीके फुनि। झीसं गुलि पर्सेन्ट झीसं स्कुलय्, क्याम्पसय् व कलेजय् ब्वनागुपट्टि विषयवस्तुत प्रयोग जू थें च्वं। व करं करं जक ब्वना। व थें तुं अझ झीसं सय्के थ्व हे ज्या यायेगु, थ्व हे विद्या थःम्हं ब्वनागु चिजत हे प्रयोग यायेगु धइगु उद्देश्य तयाः ब्वंपिन्सं नं, सय्कूपिन्सं नं व लिपा छु छु कारणं, छु छु कारणं व छुं नं याये मफइगु अवस्था चाहिँ दु। व थें तुं थन बुद्ध धर्मया नं झीसं परियत्तिया शिक्षा धाः अथवा बुद्ध धर्मया महायानयापट्टि विषयवस्तु जुल, थेरवादया विषयवस्तु जुल इत्यादि, अभिधर्म सम्बन्धी जुल, झीसं सय्काः वइत प्रयोग मयाइगु अवस्था यक्व दु का। व छगू मनूतय् स्वभाव अथवा झी पुद्गल मनूतय्, पुद्गल व्यक्तितय् व चलन अथवा झीगु वीर्य आँट मगाःगुपट्टि विषयवस्तु धायेमाल। तर वसपोल चाहिँ थन विद्या सः थें तुं वइत आचरण नं याना बिज्याइमाः। आचरण यानाः नं पूरा याना बिज्याइमाः। ध्यान यायेमाः, थथे नं ध्यान यायेमाः धाल धाःसा वइत गन तक वनेमाःगु खः, गन तक थुइकेमाःगु खः, वइत डिपली दुने थ्यंक दुहां वनाः वइत बांलाक थुइकाः वयापट्टि फल पूरा हे आचरण यानाः कया बिज्याइम्हपट्टि खः। वसपोलया छगू गुण, विद्याचरण सम्पन्न अथवा विद्यायात आचरण सम्पन्न, थन श्रुतमय प्रज्ञा व भावनामय प्रज्ञा धाःथें नं जाःगुपट्टि थ्व शब्द जुल। अथे नं सुगतो, भिंगु लँय् वंम्ह, भिंगु लँय् थन बिज्याःम्ह सुगतो, गतो धइगु वनीगुपट्टि जुल। सु धइगु भिंगु, सुगतो लोकवित्पर। थ्व शब्द चाहिँ झीगुपट्टि थौंया विषय दुने नं लाः वः। लोकवित्पर अथवा लोक धइगु थन संसार धइगु या लोक। लोक धइगु या संसार अथवा जगत नं धाइ, भूगोल नं धाइ, अन दक्व विषयवस्तु अथवा झीसं न्ह्यःने खनाच्वंगुपट्टि गुलि नं विषयवस्तु झीसं धयाच्वं, बांलाः, बांमलाः, मिसा, मिजं, यः, मयः, साः, मसाः इत्यादि संसारय् गुलि नं विषयवस्तु झीसं खनाच्वंगु दु, वइत चाहिँ थन लोक धकाः धाइ। अले लोकयात, तर लोक धइगु गय् ले, आः झीसं खनाच्वने, ल्वायेगु, स्यायेगु, कायेगु, खुइगु, मखु खँ ल्हायेगु, न्ह्याइपुकेगु, व थ्यंथ्यं किसिमया संसारय् जक न्हाय्, म्हुतु, मिखा इत्यादि थ्यंगु विषयवस्तुं जक झीपिं इन्द्रियलय् भुले जुयाः इन्द्रियपाखें व सुख कायेगु लागि उकी जक झीपिं नयेगुलिं नं साःगु माः, व स्वःसा स्वःगु नं, खनेगु नं चिज नं झीसं बांबांलाःगु अय् अय् चिज माः इत्यादि। थन लोक धइगु झीसं व्यवहारय् झीसं जन्मे जुइ धुंकाः मसी तक यदि झीसं बुद्ध धर्मत बांलाक थुइका मवन धाल धाःसा वयापट्टि जीवन थ्व लोकयापट्टि ज्याय् जक बिजी जुयानि। लोकया ज्याय् जक व बिजी जुजुं जुजुं हे व अन्तिम प्राण त्याग याना वनीगु अवस्था वनी का। अथे संसारय् अले दुःख, व जीवनय् झीगु गुलें दुःख जुल, गुलें सुख जुल, गुलें व कतिला, कतिला दत, गन मन, गुलें मन्त इत्यादि। थन लोकया ज्या धयो, थन अष्टलोक धर्म धयो। झीसं सुख, दुःख, यश, अयश, निन्दा, प्रशंसा, सुख, दुःख, यश, अयश, निन्दा, प्रशंसा, लाभ, अलाभ। थुलि चिजय् जक झीगु लोकय्, झीगु प्राणीपिनिगु लोकय् उलि जक भुले जुयाच्वंगु खनी का झीपिं। झीगु न्हिच्छिया ज्या, कि त सुखय्, कि दुःखय्, कि निन्दा, कि प्रशंसा, निन्दा, प्रशंसा, सुख, दुःख, अले यश, अयश इत्यादि पुरा जीवन जन्मे जुसेंनिसें अन्तिम तक थुके जक फुले जुयाच्वनी। अले थुके फुले जुयाः च्वच्वलय् झीत दुःख वइगुपति, समस्या वइगुपति न्ह्याबलें झीत जुयाच्वनी। थुकेपति व्याख्या संसारय् च्यागू अष्टलोक धर्मय् झीपिं फुले जुयाच्वनी धयो विषयवस्तु झीसं यक्वसिनं न्यना न्यं जुइ, थुनं थू जुइ। थन सुगत लोकवित्पर धाःम्ह छु धाःसा वसपोलं चाहिँ थ्व लोक थ्वयागुपति खनी धकाः थुइकाः उकें अलक्क अथवा थथे यानाः वनाः झीपिं संसारं तरे जुइ खनी, थथे यानाः वनाः झीपिं संसारय् फसे जुइ खनी धकाः इत्यादि थ्व प्रतीत्यसमुत्पाद ज्ञानयात खंकाः, अष्टाङ्गिक मार्गयात थुइकाः, थःम्हं नं अभ्यास यानाः वइत अनुभव यानाः थ्व संसारं बचे जुयाच्वंम्ह अथवा उकें पर अलक्क जुयाच्वंम्ह धइगु वसपोलया छगू टाइटल जुल। अथे तुं वसपोल निर्ममो, निर्ममो धयो, जिगु धयो, जि धयोपति मरुपति। निर्ममो, निर धयो मरु धाःपति। निर्लेप, अथे निर्ममो, जिगु धयो मरुपति। निरहंकार, अथे अहंकार यानाः जिं दय्का, जि सः, जिके दु धयो अहंकार। जिगु जिगु धायेगु नं मरु, जिं याना, जिं याना धयागु नं मरु वसपोलके। अथे तुं सत्तिद्वय नये स्थित। सत्तिद्वय नये स्थित धयो संसारय् आः झीसं खनाच्वना, झीपिं साधारण मनूत बुद्ध जुइ मफुसां नं मफुनिपिं का। मफुनिपिं जूगुलिं यानाः झीसं संसारया अनुसारं जक, संसारया हिसाबं जक व झीसं ज्या यानाच्वनी का। अथें तुं जब झीसं बुद्धयागु ज्ञान थुल, सिल धाल धाःसा, अले संसार खनाः अलक्क जुइ का। संसारयां अलक्क च्वनी। अलक्क च्वना बिज्याइ। थथे अलक्क च्वनीगु धयागु हे, अथे अलक्क च्वनीबलय् निर्वाण जुयाः संसारय् झीत छुं हे इच्छा मयाः, छुं हे इन्ट्रेस्ट मयाः, छुं हे माया धयागु संसारया वं यानाच्वंगु झीत खन धाःसा, झीसं थुल, सिल धाल धाःसा संसारय् झीपिं भुले जुइ, उकिं छुटे जुइ का। अले अथे छुटे जुल ला संसारय् च्वंपिन्त अथवा अय् छुं नं ग्वाहालि यानाबियागु व मौका चाहिँ दइ मखु का। अथे माने थन अरहत जुयाः बिज्याइपिं गुलि नं अरहतपिं दु, वसपोलपिनि संसारय् उलि माया अथवा संसारय् च्वंपिं प्राणीपिन्त उलि माया मैत्री करुणा उलि जोर दइ मखु का। वसपोलपिन्सं निर्वाणत साक्षात्कार यानाः थन निर्वाण जुयाः बिमज्यातले थन हे छुं फु ग्वाहालि यानाः प्राणीपिन्त उद्धार याये स्वइ। तर हानं जन्म जुयाः हानं थथे बोधिसत्व जुयाः, बुद्ध जुयाः, थथे याये हानं प्राणीपिन्त उद्धार याये दइ मखु। अथे जुयाः, अले थन अथे जुयाः वसपोल बुद्ध चाहिँ थन सत्तिद्वय नये स्थित धयागु थन समृद्धि सत्य कथं नं अथवा झीगु प्राणीपिनिगु सांसारिक कथं नं थुइकाः, अले निर्वाण विषय वस्तुत नं थुइकाः निगू विषयत नं, निगूत नं ज्वनाः संसारय् च्वनाः वसपोलं व्यवहार यानाः बिज्याइ। अथे जुयाः निगूलिं नं संसारय् नं भुले जुयाः हानं सांसारिक जुयाः मवंसे, अथें तुं थ्व निर्वाण जुयाः नं हानं बिमज्यासे निगूत नं विषयत नं कयाः संसारत प्राणीपिन्त उद्धार यानाः बिज्याइ धकाः थन सत्तिद्वय निगू लँय् नं व स्थिर जुयाच्वना बिज्याःम्ह धयागु थन नामसंगीतिया सुविशुद्ध धर्मधातु ज्ञानया 12औं श्लोकय् वःगु जुल। थ्व चाहिँ वसपोलत थौंया दिनय् स्मरण यानागु विषय वस्तु जक जुल। अले विषय नामसंगीति ब्वनीबलय् खँ वइबलय् थन नं थुइमा धयागु थ्व वनागु जुल। थौंया विषय झी निर्वाण, संसार व निर्वाण। थ्व विषय वनेमाःगु छाय् धाःसा नामसंगीतिइ नं थ्व निर्वाणो निर्वृत्ति शान्ति श्रेयो निर्याणमन्तगः धकाः थुकिया विषय ला निर्वाणया बारे ला वयाच्वंगु हे दु, निर्वाणया परिचय ला दु हे जुल। आः थौं निर्वाण जुया बिज्याःगु उपलक्ष्यं नं निर्वाणया बारे झीसं लुमंके धइगु छगू चाहना जुल। आः थन झी प्राणीपिं अथवा संसारय् दुपिं प्राणीपिं, गुलि लखय् दुपिं, आकाशय् दुपिं, जमिनय् दुपिं गुलि नं प्राणीपिं दु। इपिं प्राणीपिं दक्वं गु थः थःत थःम्हं बसय् मदयाः जि थथे गथे जुयाच्वन, छु यानाच्वन, छाय् यायेमाःगु धइगु मसियाः अविद्या आदियो कारणं, तृष्णा अविद्यायो कारणं संसारय् भुले जुयाः हानं सित, हानं मत, हानं सित, हानं मत जुयाः प्राणीपिं चाःहिलाच्वंगु जुल। आः थन झीसं गुलि नं थ्व किटाणुत जुल, अथवा जनावर, पशुपंक्षीत जुल, मनुष्यत जुल इत्यादि दक्व थ्व संसारय् झीपिं भुले जुयाच्वंपिं, संसारय् चले जुयाच्वंपिं, थ्व झीसं, जि छाय् जन्मे जू, छाय् थथे संसारय् यःसां मयःसां म्वानाच्वनेमाःगु, सी मयःसां हानं सीमाःगु, म्वाये मयः धकाः हानं झीपिं थ्व कालं तुरुन्त काःगु नं मखु इत्यादि थ्व पति थ्व व्यवहार गुलि नं झीसं थ्व अष्टलोक धर्मय् भुले जुयाच्वंगु जुल। संसारत खनाच्वं, सियाच्वं इत्यादि दक्व विषयत थन संसार धकाः धाइ। अथे माने झीसं थन बुद्ध धर्म मवःनिबलय्, बुद्ध धर्म थन फैले मजूनिबलय्, बोधि ज्ञान लाना मकाःनिबलय् झीसं थन लोकय् झीपिं प्राणीपिं दक्वया मनू नं पशु नं दक्वया लोकय् नयेगु त्वनेगुली, न्ह्यइपुकेगु, न्हिलेगु, फयेगुली जक बिते जुयाच्वंगु अवस्थायात थन संसार धकाः झीसं धाये फु। आः थन झीसं बुद्ध धर्म मरुनि अथवा थन धर्म हे मरुनि धायेका। धर्म धयागु ला बिस्तारं विकास जुया वःगु चिज खः। झीसं मनूतय्‌गु हे 10-20 हजार वर्ष न्ह्यः वःगु इतिहासय् वन धाःसा इपिं नयेगु त्वनेगुली जक भुले जुयाः उखें वन, उखें पहाडय् वन, उखें गुफाय् वन, उखें गुफाय् च्वन, नल त्वन, मचा दय्‌कल इत्यादि थ्व परम्परा थथे जक चले जुयाच्वंगु पति जुल। आः थन थौं थन संसार थन 21औं शताब्दी गुलि विकास जुइगु, झीसं गुलि प्रगति जुइगु मनूनं, मनूतय् थथे जूसां हे नं थन झीसं गुलि नं विकास जुयाच्वंगु दु। दक्वया चिज झीसं नयेगु त्वनेगु चिज विषयलय् जक हे व सुख आरामं च्वनेगु, व विषयलय् जक हे झीपिं भुले जुयाच्वंगु दु। यद्यपि अझ ला झी बुद्धिस्ट धाःपिं नं अथे हे संसारय् हे भुले जुयाच्वंगु दु। झीसं बुद्धिस्ट धाःपिं तक नं छुं पर्सेन्टं जक बुद्ध धर्मत थुइका काःगु खने दु। यक्वसिनं ला बुद्ध धर्म अझ नं बांलाक बुद्धिस्ट धाःपिं नं अझ द्यः वनीपिं, भजन याइपिं, व थें तुं यक्व थ्व एक्टिभिटी लगे जुयाच्वंपिं, संस्था लगे जुयाच्वंपिं, बौद्ध संस्था लगे जुयाच्वंपिं तकसिनं थ्व बुद्ध धर्मयात बांलाक थूपिं धयागु थन खने मदु। अथे जुयाः झीपिं न्ह्याथे याःसां नं संसारय् नं भुले जुइ। विहार विहारय् गुम्बाय् चाःहिउ वने, स्वः वने धकाः सीकियो, थें खँ सीकियो धकाः धाःसां नं उकिं नं झीपिं सांसारिक अनुसारं हे सुख दुःखय् हे भुले जुयाच्वंगु पति दइ। थथे जुयाच्वने स्वभाव, झीगु पति व्यवहार गुलि नं दयाच्वंगु पति दु, उत संसार धकाः धाइ। अथवा अष्टलोक धर्मय् झीपिं भुले जुयाच्वन, दुःख सुख, निन्दा प्रशंसा, यश अयश इत्यादि थेंगुलि लाभ अलाभ थेंगुलि जक भुले जुयाच्वन धाल। झीपिं संसारय् तुं जुल, चाहे व भिक्षु जुइमा, चाहे गुरुजु जुइमा, चाहे शाक्य, वज्राचार्य गुलि नं दु, जि बुद्धिस्ट ला धाःसां नं झीपिं संसारय् लानाच्वंपिं जुल। आः थन संसार व निर्वाण धइगु छु फरक धइगु पति थन फरक खंकेगु क्रमय् थ्व आः झीसं गुलि नं नकतिनि वर्णन याना, इपिं दक्व विषय वस्तुत थन संसार विषय जुल, संसार जुल। व संसारय् स्वंगू संसारय् जुयाच्वंगु घटना, दुर्घटना, आः थौंकन्हय् झीसं मतिइ हे तये मफयेगु थें संसारभर हे सुनां याइ अज्याःगु नं जुइ ला धाइथें जाःगुपति, संसारभर हे फैले जुइगु थेंगुपति ग्याम्पुपति रोग फैले जुयाः थौंकन्हय् संसारत हे ख्यानाच्वन। थ्व थ्व परिस्थिति गुलें ल्वापु जुल, थौंकन्हय् ला ल्वापु मजू, वार धइगु मजू, झीत उलि अज्याःगुपति पाखें समस्या मदु धाये। तर मेमेगु किसिमं थःगु छेँया परिस्थिति हे, छेँया परिवारय् हे अज्याःगुपति कलह, ल्वापु आदि अज्याःगु विवाद वया विभिन्न जुयाच्वनी, थःगु टोलय् वयाच्वनी। आः थौंकन्हय् थन इन्डिया, नेपालय् वःपिनि नेपालय् द्वहं हे मजुया, इन्डियाय् थन बोर्डरय् च्वनाः अथे यानाः द्यां लानाः अथे यानाः च्वनाच्वनेमाः। गुलिसिया अझ ला गुलिसिनं थन नयेगु मदयाः अथे जुयाः आत्महत्या यात धइगु तक नं न्यने दु। इत्यादि। थ्व ला झीसं तःधं जुयाः जक खंगुपति स्यूपति जुल का। झीसं मसीक विभिन्न किसिमपति दुःख ला थ्व संसारय् चाहिँ दु हे जुल। अथे गुलि नं झीसं भुले जुयाच्वंगु बुद्ध धर्मत बांलाक मथुइकुसे मथू अवस्थाय् झीपिं संसारया अनुसारं, पिने पिने सुनां सुनां छु यात, वया अनुसारं सीकल, वया अनुसारं सीकल जुल। अथे यायां भुले जुयाच्वनीपति संसार धकाः धाइ। हानं सित, हानं जन्मे जुल। छाय् जन्मे जुइमाःगु धइगु नं मस्यू, छाय् सीमाःगु धइगु नं मस्यू इत्यादि झी संसारया बसय् लानाच्वनीगुत संसार धकाः धाइ जुल। थन थ्व हे संसारय् थथे दुःख जुयाच्वं, थथे सुख जुयाच्वं खंकाः थ्व दुःख सुखं, थ्व दुःखया अवस्थां गथे यानाः छुटे याये धइगु माला बिज्याःगु चाहिँ थौंया दिनय् वसपोल भगवान बुद्धं सारनाथय् लुइका बिज्याःगुपति ज्ञान जुल। थ्व निर्वाण धइगुपति विषय जुल। निर्वाण धइगु विषय वसपोलं संसारिक प्राणीपिनिगु विभिन्न किसिमं दुःख वइगुत संसार भवचक्रय् चाःहिलाच्वनेमाःगु छाय्? यदि चाःहिलाच्वने माःगु जूसा झीत थ्व दुःख नं वइ मखु, दुःखया भोग याना याये माली मखु धइगु माला बिज्याःगुपति वसपोलया ज्ञान जुल। आः थ्व छगू तसकं हे झीसं गम्भीर रूपं थुइके माःगुपति विषय का। निर्वाण धइगुपति वसपोलं लुइका बिज्याःगु न्ह्यागु झीसं बुद्ध धर्म थन लोकय् मदुनि धाय्‌का, संसारय् मदुनि धाय्‌का। झीसं छकः थःम्हं छकः बिचाः, झीसं छकः बिचाः याना स्वसा। यदि अथे झीपिं सीमाःगु, बुरा जुइमाःगु, थ्व विभिन्न किसिमं रोग जुइकाः थथे म्वानाच्वनेमाःगु, हानं सित, हानं जन्मे जुल। थथे मजुइकेगु, थथे याये म्वाःलिगुपति, थथे हानं जन्मे जुइ म्वाःकेगु छुं तरिका मदु ला धाःसा, झीसं थथे बिचाः यायेबलय् लुया वइगु थें च्वं ला? तसकं हे अझ ला थन मेमेगुपति गुलि नं संसारय् फैले जुयाच्वंगुपति धर्म दु। वइत व बुद्ध धर्मया ज्ञानत, व मनोवैज्ञानिक तरिकायात थुइके मफयाः व द्यःया ईश्वरया भरय् च्वनाः ईश्वरं याः थथे अथे धकाः झीपिं वइत ईश्वरयात त्वःताः व आत्मसमर्पण यानाः संसारय् तुं दुःख सियाच्वंपिं मनूत नं यक्व दु। आः थ्व दुःखं तरे जुयावनीगु अथवा संसारं तरे जुयावनीगुपति ज्ञानयात हे थन भगवान बुद्धं लुइका बिज्याःगु जुल। आः व लुइका बिज्याःगु धइगु हे थन निर्वाण जुल, मूल खँ धइगु निर्वाण जुल। आः थथे निर्वाण जुइगु धइगुपति आः थन झीपिं संसार व निर्वाणया थन सिमाना आः छुटे याःगुपति वइगु। अथे धइगु माने गथे थन अविद्या, संस्कार, विज्ञान, नामरूप, षडायतन, स्पर्श, अले तृष्णा इत्यादि क्रमशः वयुपति खः। अथे तुं झीसं तृष्णा मयात धाःसा ला झी थ्व वेदना मयात धाःसा तृष्णा दइ मखु धकाः वइत उल्टां वनीबलय् थथे झीसं षडायतन मन्त धाःसा नामरूप दइ मखु। नामरूपं यानाः षडायतन दु धइगु क्रम वयाच्वंगु खः। वइत ठ्याक्क उल्टां वनीबलय् व झीपिं अन्त्यय् झीपिं अविद्या नं फुनाः, तृष्णा नं फुनाः निर्वाण जुइ धइगु गुगु ज्ञान खः, व चाहिँ थ्व निर्वाणयागु ज्ञान जुल। आः, अथे थ्व निर्वाणत थन झीसं थ्व टाइमय्, थ्व पलखया टाइमय् निर्वाणत बांलाक थुइका बियु ला। टाइम चाहिँ मगाः। अथे नं छोटकरीं झीसं थन थुइकेबलय् निर्वाणयागु भावना अथवा गथे जुइ धाःसा थन नामसंगीति वःगु नं निर्वाण निर्वृत्ति शान्ति धाःगु ला। गु थ्व शान्ति, बुद्ध वसपोल शान्तिया प्रतीक अथवा शान्ति धया धाःगु हे छु धाःसा थन निर्वाण धयागु लक्षण गय् जुइ धाःसा निर्वृत्ति, निर्वृत्ति धयागु, वृत्ति धयागु चले चले जुयावनाच्वनीगु, छम्ह छम्ह छगू छगू क्रमं व धुंकाः व, व धुंकाः व, व धुंकाः व चले जुयावनाच्वनीत वृत्ति धाइगु। ध्यबा खन, व छथाय् गुलिसं लाः ला। झीसं पसलय् बियाः पलख जायेबलय् व ध्यबा हानं मेम्हय्सित बी धुंके, व ध्यबा हानं वं मेगु पसलय् वनाः हानं न्याये धुंके, व हानं हलिं पसलय् थ्यंसा हानं तुरुन्त तरकारी पसलय् थ्यने, हानं तरकारी पसलय् हानं ला पसलय् थ्यने, हानं छेँय् छुं पलखय् तये लाइ मखु, गुलिं हानं हस्पिटलय् थ्यने, गुलि चचा चचा हिलाच्वनी। थ्व जुयाच्वनीत थन वृत्ति धाइ। अले थन निर्वाणया स्वभाव गय् धाःसा निर्वृत्ति धाइ। निर्वृत्ति अथे जुइ मखुत। आः व हानं व हानं हानं वनी मखुत। यो चिजत चाहिँ थन निर्वृत्ति धाइ। अले थन थथे अले थन योगय् नं गु थ्व रामदेवपिन्सं चले यानाच्वंगु योग विधित दु। उके नं छगू सूत्र वइका। थन योगश्च चित्तवृत्ति निरोधः धकाः। योग धयागु चिज चित्तवृत्तियात रोके याः धकाः। यो चित्तवृत्ति मदिक्क व धुंकाः व, व धुंकाः व खँ धुंकाः व, व खँ धुंकाः व, झीपिं द्यंसां नं व चित्त चले जुयाच्वनी, दंसां नं चले जुयाच्वनी, वंसां नं चित्त चले जुयाच्वनी, खँ ल्हानाच्वंसां नं चित्त चले जुयाच्वनी। आः थन थथे खँ न्यनाच्वंगु दु, आकनपिन्सं उके नं झीगु चित्तं वइत थुइकेत, बिचाः यायेत झीगु चित्तं व यानाच्वनी। यदि चित्त निरोध जूसा ला जिं धाःगु नं ताइ मखु, जिं धाःगु नं थुइ मखु। अथे झीगु चित्तं छुं न छुं चिजय् लानाच्वनीगु, ज्या यानाच्वनीगु पति चाहिँ संसारयागु पति स्वभाव जुल। आः थथे जुयाच्वं धकाः वइत थुइके फत, खंके फत धाल धाःसा वइत रोके याये फयावन। चित्तवृत्तिया ज्या, चित्तं छु यानाच्वंगु दु धयागु थुइके फत धाल धाःसा झीसं गुलि नं थ्व क्लेशत, क्लेश, चित्त चैतसिकय् दयाच्वंगु गुलि नं स्वभावत दु, वइत झीसं म्हसीका, थुइका, वयापाखें बचय् जुयावनीगु पति, झीसं अष्टलोक धर्मं बचय् जुयावने फइगु पति खँ थुइका वइ। अथे जुयाः थन निर्वाण धयागु छु धायेबलय् चित्तवृत्ति निर्वृत्ति, निर्वृत्ति हो, निर धयागु मरु धाःगु पति, वृत्ति हो, हानं चले जुयाच्वनी मखुगु पति, वइत संसारय् चले जुयाच्वनी मखुगु पति जुल। अथे जुयाः चित्तवृत्तित झीसं मदय्के फत, रोके याये फत धाल तिनि व झीपिं अरहत अथवा बुद्धत्वया पति ज्ञान चाहिँ लाइ जुल। आः थुइत संक्षिप्तं जिं थन, आः थथे जुयाः, आः छगू उदाहरणय् थन चित्तवृत्ति धयागु व निरोध धयागु छगू उदाहरण। झीसं नम्बर ल्याःखायेबलय् 0 निसें ल्याःखाये माल। 0 निसें झीसं ल्याःकल धाःसा 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 यानाः वनीबलय् व गुबलय् सिधइ धयागु दइ ला? चित्तवृत्ति, चित्त ल्याःखाना यंकल धाल धाःसा वयागु पति निरोध धयागु हे दइ मखु, गुलिसं हे सिधइ मखु, वायरलेस चले जुयावल, वायरलेस धकाः मोबाइल जुयावल, मोबाइलय् नं न्हापाया मोबाइल, आःया मोबाइल गन गन व परिवर्तन जुइ धुंकल। अथे नं झी थः नं न्हापा मचाबलय् थः जि धइगु पति, गय् पति ख्वाःपाः, गय् म्ह, गय् हाइट, आः झीपिं गय् हाइटय् थ्यन। अथे नं आः हानं गथे जुयावनी तिनि, थथे चले संसार नं थ्व चले जुया वनाच्वनी जुल। झी थःपिं नं थ्व चले जुया वनाच्वनी जुल। थःपिन्सं यानाच्वनीगु चित्तवृत्ति हो, झीसं चित्तं हे याना उइत कन्टिन्यू यानाच्वनीगु। चित्त चले जुयाच्वनीगु हो, झीसं ध्यान यायेबलय् तिनि उइत होश दइगु। मखुसा ला झीसं होश हे मदय्क थ्व दक्व व्यवहार यानाच्वनी। उइत रोके याये फइगु हे तिनि झीसं संसारं तरे जुइ फयो। थन गथे धायेत्यन, 1, 2, 3, 4, 5 यानाः झीपिं थाहां वनीबलय् व लाखं नं सिधइ मखु, हजारं नं, 2 लाखं नं सिधइ मखु, 10 लाखं नं सिधइ मखु, करोडं नं सिधइ मखु। अथे जुइ धइगु, आः गुलि सिधइ, अनन्त न्ह्याक्व हे वंसां सिधइ मखु। तर अथे धइगु झीसं संस्कार दय्काः उइत थ्व जन्मय् संस्कार दय्कल, लिपते जन्मय् लागि थ्व जन्मय् संस्कार दय्कल, हानं उकी संस्कारया कारणं हानं लिपते जन्मय् काल, हानं उ जन्मय् हानं मेगु हे किसिमं संस्कार दय्कल, हानं व संस्कार हानं मेगु किसिमं बुरी जन्म काल। थथे यानाः झीपिं संसारय् लाखौं करोडौं जन्म वने धुंकल नं मयाये धुंकल धइगु पति ईश्वर भगवान बुद्धया पति वचन दु। थथे जुया वनाच्वनीगु गुलि तक वनाच्वनी ले झीपिं? झीत गुलि गुलि झीत व संसारय् चाःहिलाबलय् दुःख परे जुइगु, सास्ती जुइगु, त्याकाच्वने मालीगु, सिनावने मालीगु, थ्व पति झीगु क्वँय् जक मुंकल धाःसां हे माउन्ट एभरेस्ट स्वयां नं अप्वः दये धुंकल जुइ धइगु चाहिँ यो बुद्ध शास्त्रय् वइ। तर झीसं व जन्म थ्व जन्मया पति गुलि नं दुःख ल्वःमंकल, हानं मेगु जन्म काल, हानं वया भवय् जन्म काल, हानं तःधं जुल, बुरा जुल, हानं व जन्म नं ल्वःमंकल, थथे कन्टिन्यू थथे जुयाच्वन। झीपिं थ्व संसार तले जुयाच्वंगु पति खः। आः वसपोलया ज्ञानं थ्व झीसं गु थ्व चित्तवृत्तियात रोके यायेगु अथवा रोके यायेगु धइगु उदाहरण छु धाःसा, गथे आः झीसं नम्बर याकनं यंकेबलय् व लाख, 2 करोड, अरब हे थ्यंगु जुइमाल। तर व ल्याहां वल छकः। ल्याहां वल धाःसा छन्हु न छन्हु व फुइ अथवा जेरो थ्यनी। अर्थ धइगु माने, लाख धाल, लाखं 10,000 धाल, 10,000 100 धाल, 100 नं 10 धाल, 10ं 1 धाल, 1ं जेरो, व धुंकाः ला मन्त नि। अथें तुं थन वसपोलया निर्वाण धइगु पति नं गुलि नं झीगु चित्तय् दयाच्वंगु संस्कारत, स्वभावत खः, थ्व चैतसिक धइगु दुःख, यः, मयः, राग, द्वेष, मोह, अविद्या, यो क्लेशत आदि झीगु चित्तय् चाहिँ छगू सेटअप जुयाच्वंगु दु। व सेटअपया स्वभावं झीत व धमा झीसं गुलि नं व्यवहार यायेबलय् व हे खँ पिहां वयाच्वनी ला। व सेटअपत थुइकाः, सीकाः झीसं बुझे यानाः, गम्भीर ज्ञानत थुइकाः बुझे यानाः वनीबलय्, ए, थ्व ला जिगु चित्तं याना जुयाच्वंगु खनी, जितः संसारय् चाःहिले माःगु जिगु चित्तं हे याना जुयाच्वंगु खनी, जिगु चित्तय् थ्यंथ्यं थ्यं स्वभाव दयाच्वंगु दु खनी धकाः थुइकाः वइत धमाधम चित्तं याइगु बांमलाःगु पति गुलि नं स्वभावत थुइकाः वइत रोके यानाः कातय् कातय् यायां धमाधम कातय् यायां संस्कारत धमाधम फुका वन धाःसा गथे झीसं 1 लाख थ्यने धुंकूगु नम्बरत नं ल्याय्काबलय् झीसं लिपा जेरोया अवस्थाय् थ्यंके फइ। थें तुं झीके दुगु गुलि नं बांमलाःगु पति चित्तय् दुगु पति बांमलाःगु संस्कारत, स्वभावत व फुनाः छन्हु झीपिं निर्वाण अथवा जेरोया अवस्थाय् थ्यनी। थ्व हे विषयवस्तु अथवा थ्व हे तरिका अथवा झीपिं छगू 1000, 2000 थ्यंगु नम्बरं क्वां क्वां वंवं जेरोया नम्बरय् थ्यं वये थें तुं। थन नम्बर धइगु माने संस्कार का। दय्कातःगु कर्म अथवा कर्म संस्कार। संस्कार हे थन नम्बर धकाः धयागु पति जुल। थथे यानाः थ्व नम्बर गथे क्वां वइबलय् झीपिं छन्हु झीपिं जेरो थ्यनी, थ्यनी थें तुं झीपिं निर्वाणया अवस्थाय् थ्यनी। अथे जुयाः निर्वाण धयागु पति चाहिँ झीगु संस्कार अथवा झीगु क्लेशत मदय्काः झीपिं धमाधम धमाधम चित्तय् शुद्ध यायां यायां वनीगु पति अवस्था जुल। अले संसार धइगु पति न्ह्याक्व दःगु खँ मगाः, धमाधम दय्केगु, धमाधम दय्केगु, धमाधम दय्केगु। घःचा संसारय् गुलि लाख वर्ष न्ह्यः घःचा धइगु दु जुइ। घःचायात हानं छुं छुं मिले यानाः छगू मोटर दय्कल, इन्जिन दय्कल इत्यादि दय्कूं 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 संसार आः तक नं व झन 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 व विषयवस्तु अप्वः दयाः झीपिं बिजी जुयो, भुले जुयो, थ्व संसारय् जुयाच्वंगु दु। अले गुलि तक जुयाच्वनेगु झीपिं, गुलि तक वनाच्वनेगु? अले झीपिं थन च्वनाच्वन, थन झीपिं थथे भोग यानाच्वन, सुख भोग यानाच्वन धकाः झीपिं झीत दुःख मवयो धइगु ला मखु नि। अथे जुयाः थुइत, थ्व विषयत थुइकाः निर्वाण, थन निर्वाण धइगु विषयत थुइकाः आः झीसं थौंया दिनय् संक्षिप्तं थुइत धयागु जुल। आः थुइत बांलाक वनेबलय् अभिधर्म धइगु भगवान बुद्धया मनोविज्ञानया पति विषयवस्तु। उके धायेगु खँ वइ, झीगु चित्तया पति खँ वइ, झीगु ब्रेनया दुनेया पति अवस्थाया पति खँ वइ। झीत दुने झीत छु यानाच्वंगु दु धइगु वसपोलया पति, व मनोविज्ञानया पति खँ वइ। अथे जुयाः थन झी बुद्ध धर्म यःपिं अथवा बुद्ध धर्म थुइके चाहे जूपिं दक्वसिनं नं थ्व ज्ञानेन्द्र। हजुर, ज्ञानेन्द्र। भचा डिस्टर्ब भयो, हजुर। आः ठीक जुल। थौंत थन तुं दिके, झीसं आः झीगु क्वेसन एन्सर यायेगु पति। हजुर। ज्यू। वसपोल गुरुं चाहिँ थौं कना बिज्याःगु चाहिँ संसार व निर्वाणया बारेगु चाहिँ वसपोलं चाहिँ स्पष्ट याना बिज्यात। झी थन 26 जना चाहिँ सहभागीपिं चाहिँ थन झी अनलाइन दु। वसपोलपिं मध्ये चाहिँ थन सुरेन्द्र बज्राचार्यजुं चाहिँ थन लाःगु याःगु थें च्वन। वय्कःयात चाहिँ प्रश्न न्यना बिज्यात जिं इनाप याना। हजुर, जिं छगू, न्हाचः वसपोलं कना बिज्याःगुलिं बोधिसत्व म्हसीकेगुलिं न्यागू धया बिज्याःगु दु। अनुकम्पा, प्रियध्यान, अले धैर्य, मुक्त हस्तता, अले थ्व प्यंगू जुल, न्यागूलि 5 नम्बरलय् छु लात धकाः छगू न्यने धकाः। गम्भीर धर्म, गम्भीर शान्ति निर्मोक्ष लिङ्ग धकाः धाइ। गम्भीर धर्म शान्ति निर्मोक्ष धयो। ताये दु ला? ताये दु। झीसं, झी आः बुद्ध धर्मय् लगे जुयाः झीसं बुद्ध धर्मय् झीसं ध्यान यानाच्वन इत्यादि धाःसां नं झीपिं थ्व गम्भीर धर्मय् मवन धाल धाःसा ध्यानं झीपिं ब्वया हे जुइ फःसां नं थ्व निर्वाण अथवा विपश्यना ज्ञानत थुइके फइ मखु। अथे जुयाः थन विपश्यनाया पति विषय धयो, जस्तै थ्व प्रज्ञापारमिता जुल, अथवा थ्व माध्यमिक सूत्रत महायान अनुसारं जूसा, थेरवादी अनुसारं जूसा झीसं थ्व अभिधर्म जुल, अभिधर्म शास्त्र जुल, थ्व थ्व विषयत थुइके फःसा अथवा वंसा जक, झीपिं दुहां वने फःसा जक झीगु चित्तयात बांलाक थुइकाः, बांलाक सीकाः, थुइत काटे याना वने फइ, थ्व संस्कार काटे याना वने फइ। संस्कार काटे याना वने फःसा तिनि झीपिं निर्वाणय् वने फइ। मखुसा झीपिं संसारय् तुं, झीपिं ध्यान यात धाःसां संसारय् तुं हे, थ्व शील पालन यात धाःसां संसारय् तुं हे, मयात धाःसां संसारय् तुं, झीत पुण्य चाहिँ प्राप्त जुइ, व व्यवहार याःसां, झीसं ध्यान याःसां नं झीपिं पुण्य प्राप्त जुइ। वयो ध्यानया तह अनुसारं व झीसं ब्रह्मलोक आदि अन्य विभिन्न लोकय् जन्मे जुइ, तर संसारं पुलाः वने फइ मखु। अथे जुयाः थन गम्भीर धर्म धयो भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व प्रज्ञापारमिता, दशभूमिश्वर आदि, व थें तुं थेरवादय् जूसा थ्व महासतिपट्ठान सूत्र जुल, व उथें तुं मेमेगु थ्व धर्मचक्र प्रवर्तन सूत्र, अन यक्व सूत्र दु, गु झीत भतिचा थुइकेत गुरुपिन्सं बांलाक व्याख्या याइपिं, अभ्यास यानाच्वंपिं मखय्कं उइत विषयवस्तुयात ठ्याक्क मिले जुइक कने फइ मखु पति। व विषय दु। थ्व विषयत बोधिसत्वं प्राणीपिन्त उद्धार यायेगु लागि थ्व गम्भीर सूत्रत व्याख्या यानाः कनादिल। तर गुलें गुलें चाहिँ, जस्तै, उपासकपिन्सं थ्व खँ कने न्ह्यः वय्‌काः हे न्यने याये मखु। व कयां कंसां भन्तेपिन्सं छकः निकः अभिधर्मय् अन गम्भीर खँ कनीबलय् न्यनीपिं उपासकपिन्सं बच्छि बच्छि धाःथें न्ह्यः वय्‌काः हे व विषय व थुइके मफया। हे व्याख्या याये मफयु नं, थुइके मफयु नं झीगु कमजोरी जुल। अले अथे धकाः व विषय कनी मखुपिं नं मनूत यक्व दु का, व्याख्या याइपिं। थ्व समाधि राजया खँ हे थुइ मखु, प्रज्ञापारमिता खँ कनाः न्ह्यः वइ, थ्व वये जुइ धकाः थथे यानाः विषयवस्तु दुहां वनी मखुपिं। अले व विषयवस्तु मथुल धाल धाःसा संसारं झीपिं निर्वाणय् वने फइ मखु। अथे जुयाः थन बोधिसत्वपिन्सं थ्व विषय, गम्भीर विषयत जक जोड बियाः कनाच्वनी हं थ्व। व झी उपासक धइगु छगू point चाहिँ व का। ए, हस्। ज्यू। थुल? थुल। सुरेन्द्रजी। सुरेन्द्रजी। हेलो, ज्ञानेन्द्र। सुरेन्द्रजीत यक्व यक्व सुभाय् दु। आः मेमेपिं झी सहभागीपिं पाखें नं चाहिँ छुं प्रश्न दःसा न्यना बिज्याःसां ज्यू। छगू चाहिँ प्रश्न जितः चाहिँ मतिइ लुयावयाच्वं। जस्तै आः झी चाहिँ निर्वाण धकाः धाइबलय् आः झी थन, आः थन न्हाचः नं धयाबिज्यात परिनिर्वाण जुया बिज्याःगु धाइबलय् चाहिँ मृत्यु जूत चाहिँ मनूतय्‌सं अप्वःसिनं थुइका नइ ला। आः थ्व निर्वाण जुइमा धकाः चाहिँ सुनानं चाहिँ सुवाः बिल धाःसा नं चाहिँ मनूत थारनाइपिं नं दु का। सीमा धकाः धाःगु खँ धकाः नि अप्वःसित चाहिँ थ्व निर्वाण धइगु चाहिँ सीगु धइगु लिसे चाहिँ थुइकाच्वंपिं नं यक्व दु। निर्वाण धइगु गुकथं खः, थ्व मृत्यु लिसे चाहिँ, थ्व कन्फ्युज जूगु छगू कारण छु नं खइ धाःसा भगवान बुद्ध नं चाहिँ देह त्वःता बिज्याःगुत चाहिँ परिनिर्वाण धकाः चाहिँ झीसं चाहिँ धयाच्वनागु कारणं यानाः नं निर्वाण धइगु शब्द धाःसा त थ्व चाहिँ मृत्यु जुइ धइगु चाहिँ पाखे चाहिँ थुगु खः ला, थुइत गुकथं थुइकेगु धकाः छकः। आः थ्व निर्वाण धइगु शब्दयात ला व्याख्या याये मखु होला। शब्द निर्वाण, निर धइगु नं थ्व मरु याःगु खः। थन वाण धइगु नं यो व्याख्या अलग्ग हे दु। तर थन विषयवस्तु यो फरक यो पति भावना झीसं गु धारणा जुयाच्वंगु खः, व धारणाया बारे जक सन्तान होला। अथे माने थन निर्वाण धइगु छगू अवस्था। गय् पति धाःसा, नकतिनि धइने। गुम्ह, सुं छम्ह झी सांसारिक मनूत धाइपिं सांसारिक व्यक्तित झीपिं संस्कार दय्‌काः, संस्कारय् भुले जुयाः, संसारय् झीपिं चले जुयाः वनाच्वनीपिं का। दुःखय् जूसां, सुखय् जूसां, झीसं छु जुयाः दुःख जुइ नं मस्यू। व वनाच्वन, वनाच्वन। व यो जस्तै नम्बर काउन्ट गरे जुइ थें नं छ, ग्वःगु जन्म वन धाइ थें नं, 100गू जन्म वन, 200गू जन्म वन धाइ थें नं। व ल्याहां वये मसःगु पति अवस्था जुल, सांसारिक झीपिं भुले जुयाच्वंगु पति जुल। आः थन निर्वाण धइगु, जब व ल्याहां वं, ए, अथे वनागुलिसं थ्यने मखुगु पति खनीका, रिंगः चाःहिलाच्वन धाःसा झीपिं गुलें थ्यन सिधल धइगु जुइ ला। अनन्त चाचा, चाचा, चाचा धकाः हिलाच्वने। तर ए, जि थ्यंगु थासय् लानाच्वन, थ्व ला गुलिसं सिधइ मखु, गुलिसं हे दी मखुगु पति, फुइ मखुगु पति थासय् लानाच्वन धकाः वं थुइके फत धाःसा व दिनाबी अथवा दित धाःसा व चाःहिलियो, मयात धाःसा व दित। अथे तुं थ्व संस्कार दय्‌काः झीसं क्लेश रूपी थ्यंगु थ्व व्यवहारं झीपिं चले जुयाच्वनेत ल्वकय् यानाः उकिं पाखें व झीसं गु थ्व चैतसिकं ज्या यानाच्वंगु, उइत रोके याये फत धाःसा, रोके जुल धाःसा झीपिं गथे नम्बर व डाउन जुयाः क्वहां वयाः जेरोइ थ्यनी धाइ थें तुं। अथे कर्म अथवा कर्म संस्कार मन्त धाःसा झीपिं झीपिं संसारया चाःहिउपति अवस्था व अवस्थां झीपिं बचय् जुइ। अथे बचय् जुइत हे थ्व निर्वाण अवस्था धाइ। अथे धइगु माने निर्वाण धइगु थन मदयावनीगु, सिनावनीगुपति मखु कि, निर्वाण धइगु झीपिं म्वानाच्वनीबलय् नं निर्वाण जुइ फु। अथे निर्वाण, अथे झीगु चित्त शुद्ध जुल अथवा झीसं व संसारत बोध जुल धाल, अथे धइगुपति ज्ञानत साक्षात्कार याये फत धाल धाःसा झीपिं निर्वाण ज्ञानत साक्षात्कार याये फत धाल धाःसा संसारया गु थ्व अष्टलोक धर्म आदि झीगु गुलि नं झीगु चित्तं, थःगु चित्तं झीत ब्वाकातःगु वइत रोके यानाः झीपिं च्वने फइ। थथे याये फइगु अवस्थायात निर्वाण जुल। अले व कारण, व याये फइगु कारणं यानाः व व्यक्ति हानं जन्मे जुइ मखुत संसारय्। हानं जन्मे जुइ मखुनि, मखुत धइगु माने आः ला जन्म दनि वयो। आः जन्म दुनि यानाः गुलि वयोपति आःयु संस्कार, आःयु बाकि दनि, उलि तक व निर्वाण जुइ धुंकूगु अवस्था जूसां नं चित्तया स्वभावं चाहिँ निर्वाण जुइ धुंकल, तर व्यवहारं व आःयु संस्कार तक व म्वानाच्वंगु हे दइ। अथे जुयाः निर्वाण धइगु अन्थाय्‌यापति अवस्था मखु कि, मृत्युया अवस्था मखु कि, व ज्ञानत लाना काये फइगु अथवा संसारत म्हसीके फइगु, पटिच्चसमुत्पादत थुइकाः व्यवहारय् लगे जुयाः संसार वृत्ति व लगे मजू मवनीगु अवस्थायात झीसं अथे याना काये फइगु, थुइका काये फइगु, झीसं प्रयोग हे जुइगुपति, अनुभव हे जुइगु अवस्थायात निर्वाण धाइगुपति जुल। अथे जुयाः मृत्यु चाहिँ निर्वाण मखु, तर झीसं छगू लुमंके माःगु, होश याये माःगु छु धाःसा, थन गृहस्थी, यदि गृहस्थीपिन्सं बुद्ध धर्मत अथवा निर्वाणया ज्ञान लानाः थुइकाः काल धाल धाःसा गृहस्थीपिं चाहिँ व 7 दिन भित्रय् व निर्वाण जुइ धइगु छगू व दु का। अथे धइगु माने, आः झीसं व्यावहारिक, सांसारिक हिसाबं झीसं स्वयेबलय् का, व सिनावन का, थथे यानाः बुद्ध धर्म यानाः, थथे ध्यान यानाः झन सिनावन का धइगु झीत भाव जुइ। तर निर्वाण जुइ फइगु, निर्वाण याये फइगु, वने फइगु धइगु चाहिँ व छगू झीगु लाइफय्, जीवनय्, झीगु थ्व जन्मय् जक मखु, पुरा झीपिं संसारय् चाःहिलाच्वंगु जीवनय् यक्व महत्त्वपूर्ण उपलब्धि खः। अथेसां सांसारिक हिसाबं चाहिँ सुं गृहस्थीं बुद्धत्व अथवा अरहत्व लाभ यात धाल धाःसा व चाहिँ 7 दिनय् व निर्वाण जुइगु पति छगू व स्वभाव अथवा अवस्था दुने यानाः उकिं झीत भतिचा नेगेटिभ ला थें झीत भाव जुइ। तर व हे मनू भिक्षु जुयाः भिक्षुचर्या यात धाल धाःसा हानं वया थःगु आयु संस्कार गुलि दु, उलि चाहिँ हानं च्वनी। अथे जुयाः थ्व गृहस्थी व निर्वाणी अवस्था नं भिक्षुपिनि अवस्था फरक। भिक्षु जुइबलय् नकीपिं दइ, बिचाः याइपिं दइ, वया अवस्थायात बुझे यानाः च्वनीपिं दइ। झीगु सांसारिक व सुं व्यक्ति निर्वाणया अवस्था जुल धाल धाःसा वया स्वभाव नं चेन्ज जुइ, हालियो, न्ह्याइपुकियो, थ्यंगु धइगु अज्याःगु छुं हे भाव मदया वनाः व छु जू, छु जू थें अज्याःगु भाव जुइ। अथे जुयाः अन जिं ख्वलय् ज्ञानेन्द्रया प्रश्न अनुसार निर्वाण धइगु मदया वनेगु अज्याःगु पति अवस्था मखु कि, झीगु चित्तया पति शुद्ध जूगु अवस्था, चित्तया संस्कार मदये धुंकूगु पति, अथवा छुं नं वं याःगुलिं संस्कार दय्‌काः याइ मखुगु पति ज्या जूगुलिं यानाः थन निर्वाण धइगु मूल खँ मृत्यु चाहिँ मखु। मृत्यु धाल ला हानं जन्मे जुइच्वन का। मृत्यु जूम्ह मनू हानं मेथाय् गन छुं कारणं छुं पशुपंक्षी अथवा कीटपतंग जुयाः नं जन्मे जुइ फु। निर्वाण धाल ला चाहिँ जन्म हानं तुयु जन्म मृत्यु दइ मखु। अथे जुयाः ज्ञानेन्द्रया पति प्रश्नयात लेट या। गुरुदा, यक्व यक्व सुभाय् दु, हजुर। आः झी प्रश्न चाहिँ, आः झी समय नं चाहिँ झी मदये धुंकल। आः लास्ट छगू प्रश्न चाहिँ जक कायेगु जुइ। छुं प्रश्न दःसा चाहिँ न्यना बिज्याःसां ज्यू। मखुसा आः झी चाहिँ थ्व ज्याझ्वः चाहिँ क्वचाय्केगु पाखे वनेत्यना। प्रश्न उठे, प्रश्नया लागि चाहिँ ल्हाः उठे याःपिं खने मन्त। चन्द्र देवी। चन्द्र देवी वसपोलया। देवी खः ला? हजुर, खः। वसपोलया अथे माइक अन मजू थें च्वं। थ्व बुद्ध धर्मय् प्रश्नया पति यक्व हे महत्व दु का। प्रश्नया पति थथे प्रश्न उत्तर छलफल डिस्कस याना यायेगु पति छगू बुद्ध धर्मय् अलग हे व सम्प्रदाय दु का। अथे जुयाः प्रश्न यायेगुलिइ झीत, वइत एकदम झीपिं निर्धक्क जुयाः गुलि प्रश्न याये फत उलि हे झीत थुया वइगु पति। ज्ञानेन्द्र। हजुर। थन ल्हाः उठे जूगु दु, डाक्टर योगेश वैद्यपाखें वसपोलत चाहिँ प्रश्न न्यनेत। हजुर, नमस्ते, ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा, नमो बुद्धाय। जिगु माइक बन्द जुल। जुन छिसं चाहिँ नि निर्वाण धयादीगुलिं न्हाचः छिगु प्रवचनय् चाहिँ नि निर्वाणया अवस्था धयागु चाहिँ नि जुन योग सूत्रय् धयातःगु, योग दर्शनय् धयातःगु, योगश्चित्त चित्तवृत्ति निरोधः धाःथें तुं। आः जिं छगू थुइकेत छिके न्यनागु प्रश्न चाहिँ नि, निर्वाण धयागु व लेभलय् थ्यंकाः योगी जक जुयाः छगू चाहिँ नि वैराग्यता धारण जक यायेगु खः कि मोक्ष तक प्राप्त जुइगु खः? व छगू चाहिँ नि जिं थुइके माःगुलिं छिके प्रश्न न्यनागु का। योगया बारे। मखु, व चाहिँ निर्वाण धयागु हे झी मोक्ष खः कि मखु, व छगू चाहिँ नि जितः थुइके माःगु जूगुलिं प्रश्न यानागु। निर्वाण धयागु मोक्ष हे खः। अथेसां नं हिन्दू धर्म मोक्ष धयागु भतिचा भाव व बुद्ध धर्मया भावय् चाहिँ भतिचा भतिचा चाहिँ फरक दु। तर उद्देश्य चाहिँ थ्व निर्वाणया पर्यायवाची शब्द का। मोक्ष धयागु शब्दया झीसं गुके पुनाच्वनीगु व म्हुचिनाच्वनीगु दु नि। म्हुचिनाच्वनीगु खोले यायेगु धाःगु जुल। यो चित्तय् जब तक व काय्, काय्, जिगु, जिगु धायेगु, जि, जि धायेगु प्वःचिनेगु बानी दु। उके दुने छुं न छुं नं संसारय् लाइगु अवस्था जुयाच्वनी। आः मोक्ष धायेबलय् चाहिँ ल्हाः खुल्ल यायेबलय् छुं हे मन्त नि। हजुर। अथे तुं संसारयात त्वःते फइगु हे, संसारयात त्वःते फइगु हे थ्व मोक्षया अवस्था जुल। अथे जुयाः थ्व निर्वाणया पति पर्यायवाची शब्द जक का। सुभाय् छितः। हजुर। अले कमेन्ट नं याना बिज्यायेमाः, छुं थथे आः, थन कनाच्वंगुलिं मिले मजू, तरिका मिले मजू, थथे सुधार यायेमाःगु दःसा अन नं आखनं न्यना बिज्याःपिन्सं कमेन्ट याःसां ज्यू। गन कमेन्ट यायेमाःगु अवस्था यक्व दु। वसपोलं धयाबिज्याःगु खँ चाहिँ यदि छुं नं प्रकारं प्रश्न जक मखु, छुं नं चाहिँ सुझाव अथवा चाहिँ छुं नं चाहिँ टिप्पणी चाहिँ यायेगु, व नं चाहिँ थ्व धर्म साकच्छाय् थ्व छलफल कार्यक्रमय् चाहिँ उपयुक्त जुइ जुयाः उकिया लागि नं चाहिँ सहभागीपिं चाहिँ ठ्याक्क ल्हाः उठे यानाः माइक अन यानाः चाहिँ नवाना बिज्यायेत इनाप यानाच्वना। सुझाव नं बिया बिज्याःसां ज्यू, न्यना बिज्याःपिन्सं अथे याये माली ला, अथे याये माली ला, थुगु किसिमं वने माली ला धइगु किसिमं चाहिँ सुझावत नं ज्यू। आः थौं चाहिँ झी मूल विषयवस्तु चाहिँ थ्व संसार व निर्वाणयात चाहिँ झीसं स्पष्ट रूपं चाहिँ थुइकेगु पति लागि चाहिँ गु चाहिँ थौं धर्मचर्चा जुल। आः थुकी चाहिँ निर्वाणं निर्वृत्ति शान्ति श्रेयो निर्याणमन्तग धइगु पति गु चाहिँ थ्व नामसंगीतिया पति चाहिँ गाथा खः। थ्व गाथाया आधारय् चाहिँ निर्वाण धइगु चाहिँ हिलाच्वंगु पति अवस्थायात हिलेगु पति बन्द यानाः छगू चाहिँ स्थिर अवस्थाय् चाहिँ आराम धइगु कथं आराम कायेगु धइथें चाहिँ गु तसकं चाहिँ घट लगे जूगु पति चाहिँ उदाहरण चाहिँ थ्व चक्रपथय् चाहिँ यदि चाःहिलागु च्वन धाःसा, चाःहिलागु च्वन धाःसा, कल्पौं कल्प चाःहिलाःसां नं चाहिँ सिधइ मखुगु पति चाहिँ, अज्याःगु पति चाहिँ झीपिं चाहिँ संसार चक्रय् लानाच्वंगु जुल। आः थ्व वाःचाय् साय्‌तय् चाहिँ, ए, थथे चाःहिलाच्वनाः ला जि ला चाहिँ दुःखया भुतनालय् लानाच्वन धकाः चाहिँ वाःचाय्‌काः चाहिँ अय्‌सां चाहिँ दियुगु पति चाहिँ चेतना वयाः दियुगु पति चाहिँ अभ्यासत चाहिँ झीसं यायेगु सुरु यानाः चाहिँ व दी फुगु पति अवस्थायात थ्यंकेगु धइगु चाहिँ तःधंगु पति चाहिँ थ्व निर्वाण पदया पति चाहिँ खँ धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ व्याख्या यानाबिज्यात। वसपोलयात थौं थ्व एकदम सविस्तार दक्व उदाहरणत कनाः वसपोलं कनाबिज्याःगु लागि चाहिँ वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। खःसा सकल झी धर्मपासापिं नं चाहिँ एकदम चाहिँ ध्यानपूर्वक चाहिँ न्यनाः थ्व थौंया धर्मचर्चापाखें चाहिँ लाभ कयाबिज्यात हे खइ धइगु चाहिँ जिं भलसा कयाच्वनागु दु। खःसा आः झीसं चाहिँ थ्व नामसंगीतिया पति चाहिँ थ्व व्याख्या न्ह्यानाच्वंगु चाहिँ करिब चाहिँ आः झीसं 1.5 वर्ष पुलाः झन्डै झन्डै चाहिँ आः 2 वर्षया लागि 2-3 महिना अथवा असार बल्लाः 2 वर्ष चाहिँ थ्यनी। र थ्व प्रत्येक बिहिबार चाहिँ विभिन्न विषयवस्तुत चाहिँ झीसं जीवन दर्शनय्, झीसं जीवनय् चाहिँ गुकथं चाहिँ इमित चाहिँ छ्यलेगु कथं चाहिँ थुइके फइ धइगु पति चाहिँ व उद्देश्य तयाः चाहिँ झीसं थ्व कार्यक्रम चाहिँ न्ह्याकाच्वनागु। थुके चाहिँ लिपा लिपाया कार्यक्रमय् नं सकल महानुभावपिं चाहिँ थथे उपस्थित जुयाबिज्याइ धइगु चाहिँ जिं चाहिँ सकसितं नं इनाप यानाच्वना। खःसा झीसं गुलि पुण्य चाहिँ झीसं चाहिँ सञ्चय याये धुन, कमाय् याये धुन। थ्व पुण्य सञ्चय यानागुत चाहिँ पुण्य परिणाम नं यानाः दक्व सत्त्व प्राणीपिं चाहिँ उद्धार जुइमा धकाः चाहिँ झीसं चाहिँ पुण्य परिणाम नं गाथा चाहिँ ब्वनेगु लागि चाहिँ इनाप यानाच्वना। आः जिं थ्व गाथा चाहिँ थ्व स्क्रिनय् चाहिँ सेयर यानागु दु। छपिन्सं चाहिँ व स्वयाः चाहिँ नाप नापं नं ब्वनाबिज्याःसां ज्यू।